ए भैया, ये कोरोना और दहाड़ से बिछड़ल परिवार के एगो छोट लड़का छठी माई से जाके गुहार करता कि हे माँ, दहाड़ के कहर बिहार के बर्बाद कर दिलस। अब रउए बताई, न खाए के खाना बा न रहे के ठिकाना बा। यह भयावह स्थिति में राउर पूजाई कैसे हुई माँ, राउर पूजाई कैसे हुई। जीवा हमर डेराइल बा, जीवा हमर डेराइल बा, कुछो किनके ना आइल बा। सुन छठी माई हमर रोवतिया माई, सुन छठी माई हमर रोवतिया माई। पापा के दवाइयो होराइल बा, पापा के दवाइयो होराइल बा। सुन छठी माई हमर रोवतिया माई, सुन छठी माई हमर रोवतिया माई। पापा के दवाइयो होराइल बा, पापा के दवाइयो होराइल बा। लाचारी हमार छठी माई, पूछौ न बाटे फल कैसे किनाई, पूछौ न बाटे फल कैसे किनाई। बुझी लाचारी हमार छठी माई, पूछौ न बाटे फल कैसे किनाई, न बाटे फल कैसे किनाई। एक तो कोरोना सतैले बा, दूसरे दहाड़ डूबैले बा। सुन छठी माई हमर रोवतिया माई, सुन छठी माई हमर रोवतिया माई। पापा के दवाइयो होराइल बा, पापा के दवाइयो होराइल बा। केहू न बाटे गरीब के सहारा, दूरे से देखी लोग मारे नजारा, दूरे से देखी लोग मारे नजारा। केहू न बाटे गरीब के सहारा, दूरे से देखी लोग मारे नजारा, दूरे से देखी लोग मारे नजारा। जीत जोशीला घबराइल बा, हीरा लाल के पैसा राहिल बा। सुन छठी माई हमर रोवतिया माई, सुन छठी माई हमर रोवतिया माई। पापा के दवाइयो होराइल